फ्रेंड्स, भोजपुरी में कब विवाद शुरू हो जाई केहू ना कह सकल बा। 2 दिन पहिले से एगो विवाद चलता, फिर हो सकल बा कि 2 दिन के बाद में एगो औरो विवाद पैदा हो जा। अरे कहना क्या चाहते हो? एक में कोनो संदेह नहीं खे, कोनो दू राय नहीं खे। तो फ्रेंड्स, कुछ दिन पहिले पवन सिंह खेसारी लाल यादव के दूगो गाना रिलीज भई रहे, एगो पवन सिंह के एगो खेसारी लाल यादव के। तो पवन सिंह के गाना रिलीज भई रहे राजा जी के दिलवा, और खेसारी लाल यादव के गाना रिलीज भइल रहे हो गई झगड़ा। तो फ्रेंड्स, पवन सिंह के गाना फिलहाल अभी व्यूज़ ज़्यादा चलता, खेसारी लाल यादव के कम चलता। और बाय बाय टाटा गुड बाय गया। आजे उनकर एगो गाना रिलीज होता ललका टी शर्टवा। तो फ्रेंड्स, देखल जाए कि तीनों गाना में कौन आगे पहुंचता, ये बात के बात रही। लेकिन दूगो गाना जौन पहले रिलीज भई रहे ओकरा लेकर भाई अभी बवाल मचल बा। ऐसे तो नहीं होता है। कुछ पवन सिंह के जौन चमचा बा रसान, एगो बड़का चमचा है, पता ना का है, पवन सिंह के तेल लगावेला भाई कमर के नीचे में एगो बा, चिन्हबे करत रहा लोग हई। पवन सिंह के सपोर्ट में समर्थन में बोलेला और खेसारी लाल यादव के मजाक उड़ावेला, उहे है नमूना एगो। तो फ्रेंड्स, हर सिंगर के गाना सब हिट ना हो सकल बा, सब गाना ट्रेंडिंग में ना चल सकल बा। काहे कि जब दिन होकेला तो रात होकेला, रात होकेला तो दिन होकेला। बड़का बड़का जौन प्लेयर बारह सन, जेंगे विराट कोहली, रोहित शर्मा, उहो 0 पे आउट हो जाएला सन। एकर मतलब थोड़ो बा कि प्लेयर खराब बारह सन, ऐसन तो बात नहीं है। प्लेयर बढ़िया हुआ सन, लेकिन आज ओकर लक साथ ना दिलस, किस्मत साथ ना दिलस, जेकरा चलते 0 पर आउट भइल। ठीक वही खेसारी लाल खराब सिंगर ना हुआ, उनकर गाना बहुत ऐसा गाना बा जौन ट्रेंड में चलल बा, जेमें नथुनिया बा, कोका कोला बा। ये मतलब अगला साल के पूरा यूट्यूब पे छाए वाला 1 नंबर 2 नंबर पोजीशन के गाना रहे। पवन सिंह दूर दूर तक ना रहन, तो आज पवन सिंह के गाना ट्रेंड करता, फिर खेसारी लाल यादव के गाना ट्रेंड करी। ये तो चलबे करेला, कोनो इंडस्ट्री में उतार चढ़ाव सब कलाकार के ऊपर में चलते रहे, एमे कंट्रोवर्सी करे वाला कौन बात रहे। लेकिन कुछ 12 सन जौन चमचा उ भाई बढ़ा चढ़ा के बोलेला सन और भोजपुरी के बदनाम करेला सन, नाम खराब करेला सन। तो फ्रेंड्स, रउआ सभे का हमार बात से सहमत बानी तो कमेंट्स करके बताई। कमेंट्स तो रउआ सभे नहीं करत, खराब लगेला। इतना मेहनत करके एगो आदमी वीडियो बनावता, कमेंट तो एगो बनता, सब्सक्राइब कर ली चैनलवा के। तो फ्रेंड्स, हमार वीडियो कैसन लगा था तो बताएं हमरा के। तो चलिए फ्रेंड्स, अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय हिंद।